जोहार। ओलग्गी होरमारिन। पता मल्ला मेंदरा लक्की रई कि मल मेंदरा लक्की रई, मल अख़ा लक्कादन। अक्कुन सेशन चाड़ेंग मुंजकादन। निके रोंटाइंग मेथरा मल लक्कनर। मेंदरा लक्कन, एथरा लक्कन कि मला। लेकिन ओन्टा अक्कुन तो एरा अक्कुन मलो तेंगा लक्कादन कि बग्गे डेटा रई, एकासे मुंजरो कालो मझी नू, होले खेसरा उठेम के। एरा ओन्टा खीरी रई डली ढिबा। इदी गही टूड़ुस रअदस डॉक्टर नारायण भगत। तो इदिन नाम एरोत, एरा इय्या नू जो खीरी तेंगका रई डली ढिबा, डली ढिबा कत्था भर मंजकी रई। इदी डली ढिबा गे केंद्रित ननदर अन्ने लेखा खीरी मल्ला पहें रई। तो अख़ना चाड़ रई, हुरमी ती मुंदरी डली ढिबा मनी एन्दरा। ठीक रई। एन्ने हूँ कमेंट नंजकन, ढेर बगर मेंजकन कि डली ढिबा एन्दरा मनी। एरा होरमर इदिन नन्ना नन्ना तरीके ती तेंगना रई डली ढिबा गही कत्था। खटोर गे मझी नू तेंगना मनी, ओत बादत बकी डली ढिबा जे मनी, दहेज मनी। तो ई दहेज एकासे रई? इय्या नू तेंगना कि भाई जे इय्या नू कुक्कोर मला होनर कुके हुई, कुके हुई, आ ढिबा दहेज रई। एकसन एकसन तेंगनर ई डली ढिबा जे रई, ईद वधू मूल्य रई। कुकेन ख़ेंदनर। तो ख़ेंदना गे जे मूल्य रई, आदिन डली ढिबा रई। एन्ने लेखा हूँ कत्था तेंगनर आलर। इदिन एरे होले हुरमी ओन्टे लेखा दिम इथरी, ओन्टे लेखा दिम मनी दिम। एरा नमा कुँड़ुख़र नू जे कत्था हूँ मनी बेंजा नू, तो असन बानर हूँ आलर कि कुके एम बीसा लक्कादम, पहें बानर कुकेन ख़ेंदा हूँ लक्कादम। इदी पत्त नू डंडी हूँ रई, तेंगका रई, मल पाड़ोन अक्कुन, ढेर माख़ा मना लक्की रई। पहें इदिन एरोन, एरोत इदिन बोन डली ढिबा कत्था नू, डली बीसना आ ख़ेंदना कत्था नू इदिन मनी कि अधिकार जे रई, अपनत्व जे रई, आदिन एन ख़ट्टा लक्कादन। एकासे एरा लोहा, निंग्है सन एड़ा रई, एड़ा नीन निकिरी की चीज चिकले, होले पोसना लेखा मंजा केरा, पहें काले दरा नीन ले होय। पहें एड़ा नीन बीसे, होले निंग्है जे एड़ा संगे अपनत्व रई, जे अधिकार रई, स्वामित्व रई, आद मुंजरी काली, आर आ एड़ा गे स्वामित्व आर अधिकार, आ प्यार मोहब्बत जे रई, अपनत्व रई, आद आर गुसन चली काली, ने एड़ा गे मुल्ली चिअनर। ई कत्था ख़क्खा काला? एड़ा गे नीन ए बग्गे एड़ा ख़ेंदके बीसके इदी एकअम कोई मायने मल्ला कि एड़ा नीन ए बग्गे ख़ेंदकादय। नीन पंचे ढिबा नू ख़ेंदकादय कि नीन 5000 नू ख़ेंदकादय, 5 लाख नू ख़ेंदकादय, इदी कोई मायने मल्ला। पहें मायने ई बियानु रई कि एड़ा नीन बीसके होले निंग्है जे अधिकार रई आद मुंजरा केरा। अक्कुन आ एड़ा गे मुल्ली ने चिचकनर, आर गे एड़ा मंजा केरा, आर गे संगे अदी गे अपनत्व मंजा केरा। आर अक्कुन मुल्ली चिच्चा दरा एन्दर चोंखोर दरा इयोर, बढ़िया से ओन्तोर मोख़तोर नीन। पहें नन्नर गे रओ, अरे, क्या रे, ओनो मोख़ोर रओ। अम्बे बच्चा खुच्चा चीज ले। एन्ने लेखा दिम ई कत्था नू दिम नमा कुँड़ुख़र नू मना लक्की रई। पहें एकअम कत्था जे कछनखरदत, ठोकेम ठोकेम सोझे के सोझे कत्था मला कछनखरदत। इदिन हिंदी नू बअनर प्रतीकात्मक रूप। किसी भी वाक्य को सीधे सीधे नहीं कहना है, उसको एक प्रतीक के रूप में कहना है। तो ये प्रतीक को ही दर्शाने का प्रयास यहाँ किया गया है। एकासे रई, एकासे मनी कत्था, निकिर एड़पा नू निकिर मुंजरनर कानर। होले मला बानर कि फलनस मुंजरस केरस, निम्बस मुंजरस केरस। एन्ने हूँ कत्था बअना कि भाई आस मुंजरस केरस मला, आस गही जियान मंजा केरा। आस धर्मेस गुसन चले केरस। अन्ने लेखा दी कत्था जे रई, इसन हूँ अपनत्तु गे खटरा लक्की रई। एका कुके जे रहचा, एका खानदान नू रहचा, गोत्र नू रहचा, अक्कुन एका बारी अदी गे बेंजा मनी काली, होले आ खानदान ती आद नन्ना एड़पा नू चले काली। अब बअनर हूँ, ईद हूँ रई कि ई एड़पा ती नीन आ एड़पा नू केरके, अदिन निंग्है एड़पा अख़के। प्रतिमा भगत बआ लक्की रई कि डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनी शेयर ननके, जीवनी रई एंग्है गुसन, पहें ओन्टा हनी खीरी हूँ रई, अइय्या नू जीवनी तेंगका रई, अइय्या नू एरा ओंगदर अइय्या नू चले काल के, जो कि ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई। याद मनो, एन्देर नामे रहचा। शेयर नंजकादन, अइय्या नू लिंक ख़क्खरो कालो निंगा गे, डॉक्टर निर्मल मिंजस गही कहानी, एका रई। इदिम अइय्या नू ख़ोख़ा नू वीडियो एन कमओन चिओन, ठीक रई? शेयर मनो कालो, निंगा वीडियो ख़क्खरो कालो। पहें इदी कत्था नू तो अन्ने लेखा जे रई, जे शेयर मना लक्की, कुके जे पुना एड़पा नू चली काली, तो अदी गही जे महबा जे रई, अक्कुन अजगुती मना लक्की रई, आद अजगुत कहला, अख़तारा लक्की रई, अदी गही एड़पा मंजा। इदिन तेंगा बेद्द कानर डली ढिबा नू। इदिन डली ढिबा नू इदिन मंजा केरा। डली ढिबा चीरा केरा, मतलब कि मंजा केरा कि नीन अक्कुन ई खानदान ती मला, आ खानदान ती अख़ा काला। एकासे अख़ा काला, मुक्कर गही जे बेंजा मनी काली, अदी ख़ोख़ा नू, अदी गही जे मुंजरना बहनी नला गुट्ठी मनी, संस्कार मनी, जे भी मनी, आद नैहर नू मल मनी, ससुराल नू मनी, मिट्टी काठी जे भी रई, अदी गही हुरमी ससुराल ती मनी। ससुराल ती अदी गही एड़पा मनी काली। आद असानी रआ हेलरी, भर जिंदगी भर ससुराल नू रई। आद ख़ई ख़ोंड़हा मनी दरा रई, जोक उल्ला नू आयो मनी दरा रई, जोक उल्ला नू अज्जी मनी दरा रई, आद असानी उज्जी, असानी होरमा अख़नर गुट्ठी। ते एन्ने लेखा इदी अधिकार गही हस्तानांतरण जे रई, इदिन मना लक्की रई। ते इय्या नू आलर तेंगा गुट्ठी के लिए बअनर एम बीसा लक्कादम। कत्था प्रतीकात्मक माने कत्था बआ लक्कनर, अक्कुन ई कुके ई एड़पा नू मल रअदरा आ एड़पा ती अख़तारो। आद अक्कुन मंजा केरा निम्है, अक्कुन निम्है एड़पा ती अख़तारो, निम्है एड़पा नू हुरमी नला गुट्ठी मनो कालो। मुंजरो हूँ कालो होले अजगुत इदिन, इदी अंतिम संस्कार गुट्ठी उड़ी अजगुत इदिन मनो। एन्ने लेखा कत्था बातारा लक्की रई। पहें असन एन्ने लेखा मल बआ लक्कनर, अब प्रतीकात्मक रूप ती अदिन नौटंकी नना लक्कनर। तो एन्देर नौटंकी एन्ने लेखा मना लक्की, तो बीसना बअना लक्की। तो बआ लक्कनर, एम बीसा लक्कादम। अब गजब हुरमी उसन हुरमी कत्था मनी, आ सही नू नौटंकी लेखा दे होना बीसोर। एकसन पंचे ढिबा मनो, जुक्की ढिबा मनो, पंचे ढिबा होर, दरा बीसोर, अरा अदिन ऐसा गिनोर, ऐसा ठेठ ननोर, कत्था ठेठ ननोर, कि लगे सही नू ढेर कोहाँ हाथी बीसा लक्कादन एन्ने लेखा। ख़ेंदा बुट्ठी लक्कादन। ठाट बाट हूँ एन्ने लेखा दिम उइयोर गुट्ठी, अरा मजाक गुट्ठी हूँ ननोर, अरा ढिबा नू गिंचका कुद्दोर, एकसन एकसन तो मनी के पंचे ढिबा मनो चरन्ने ठनी चिओ दरा गिनोर गुट्ठी, 10 रुपया, अरा अदिन होरम 10 जना होरम पंचे रोक्का खूब गिंचका कुद्दोर, अरा निके निके हँसी मजाक नू ओन्टा ढिबा खड़ोर लोर, एन्ने लेखा हूँ नन्नर, द कत्था गुट्ठी मनी। अब पंचे ढिबा गही एन्देर मूल्य रई? अरे? तो अइय्या नू एन्देर मूल्य रई अदिगे? कोई ढिबा महनी कत्था मल्ला अइय्या नू। तो एन्ने लेखा दी कत्था अइय्या नू तेंगा बेद्दका रअनर। तो अन्ने लेखा दी इदिगे महबा अख़ना रई, तो निम्है गुसन ओन्टा फिल्म रई ओन्टा तेंगा गे कि डली ढिबा गे, अद रई सनम बेवफा फिल्म रई, अदिन एम एरके, अइय्या ता डायलॉग जे रई, डली ढिबा गे महबा तेंगका कुद्दकानर। ई खीरिन डली ढिबा बादर नंजका नोरे पहें ई खीरिन नू बग्गे कत्था मल्ला, इदिम बग्गे कत्था रई, ओन्टा रूपा करके रई, अदिगे कुक्कोर ख़द्दर मला मन्नर। मुन्द गोटा नू मन्नर, तो आद हूँ हनी कुके दिम मन्नर। ई कुके मन्ना गे चड्डे ती, जे आस गही आलस रअदस, आस अदिन अम्मदस चिदस। अम्मदस चिदस, दरा आद हनी तंग्है ख़द्दारिन होआ जना, मुन्द झनारिन, मने, एड़े जना कोहाँ कोहाँ ख़द्दम, ओन्टा बोलो ख़द्दम मने, आरिन होआ दरा नैहर चली काली। असन काली ख़न्ने रआ हेलरी फिर भी के हाँ बे रआ लक्कन, हनी डली ढिबा जे रई, अदिन एन किर्ताचकन चिकदन। तो ई जे मंजा केरा अधिकार जे मंजा केरा, जे डली ढिबा गे, आद मुंजरा केरा। अदिन किर्ताचकन चिकन, और अंड़सकन केरकादन सन। जोक उल्ला रई काली, राना ख़ोख़ा नू आस दूसरा नन्ना बेंजरदस मलदस तंग्है आलस। पहें बेंजरना ती आस गही ख़द्दर मला मन्नर। ख़द्दर मला मन्ना चड्डे नू ढेर उल्ला नू जोक्की नू कोहाँ परदना कना ख़द्दर हन आस किर्रदस बरदस बादस के उचा नीन एड़पा उचा। हने आदमी कि नीन तो भाई बालके ख़द्द चाहिए, ख़द्द तो मला मंजा, तो नीन दूसरा बेंजरा बेंजरके हूँ लेचके, तो कला आदि संगे रआ। हम बस अरे एन रआ लक्कन के सुखे से रआ पोलकन, एंगा ख़द्दर दिम मला मंजर। एंगा ईरिंग एंगा ख़द्दर रअनर उठी। एन ईर हूँ एरन उठी। ख़द्दर हूँ बरनर, ढेर उल्ला सन्नी बेड़ा नू केरका रहचर, कोहाँ परदिया केरर, मला चिन्हनर, दरा आर हूँ खिसारनर उठी, कि अन्ने लेखा, अन्ने लेखा कत्था। पहें तम्बस चींख़दस, सोलखदस, दरा कत्था उठी मनी, दरा ईर फिर मेसरनर कानर। बस, इदिम बग्गे बअदरा कत्था मुंजरी काली। इदिम बग्गे कत्था रई, इय्या नू। बग्गे कत्था इय्या नू मल्ला। लगे अन्ती ढेर माख़ा मंजा केरा, नन्ना नेक्स्ट क्लास नू मनो, अइय्या नू कत्था गही ओन्टा ओन्टा डायलॉग कन जे रई अदिन तिखड़ोन। इय्या नू आ बग्गे जरूरत एंगा लगे मल लगे। कहानी के सार इदिंग रहचा, हुरमी तो कोहाँ सार रहचा, डली डिबा करके। आ डली डिबा गही जे कत्था तेंगना गे महबा रई, इय्या नू एदा गे प्रयास नंजका रअनर। ठीक रई? ढेर माख़ा मंजा केरा, दौ माख़ा पुना नेक्स्ट क्लास नू बढ़िया से क्लास मनो। लगे अन्ती, मुंजदन अन्ती। ठीक अन्ती सर, दौ माख़ा, दौ माख़ा।